सुना, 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 सब गांव वाला मन सुना, आज थरहा लगाए के फार्म भरात हेवय, जेन जेन ल थरहा लगाना हे, ओ हमर तीर आ जावा हो। ए, कस भाई कड़ी, एतेक चिल्ला चिल्ला के कुकुर बरोबर भूकत हव, कोई मरे रुइया नहीं दिखत हे भाई। रहना बे सारा पकड़ू, अभी तो हाका पारे, एतेक जल्दी थोड़ी नहीं बे। मैं का समझत रहेंव बता भाई कड़ी, जइसे हाका पारतेंव ना, त टुरी मन ह गाय गरुवा टाइप के दौड़त आतिस कहत रहेंव, एती तो मरे रुइया कोई नहीं दिखत हे भाई। आते थोड़ी रे पकड़ू, तैं टुरी मन ल नहीं जानच, ओ मन सेप्टिक भी जाही ना, त 10 बार अपन सकल ल आईना में देख के जाही। त 100 टक्का सही बोले भाई कड़ी, मैं तोर बात में सहमत हूँ। ए देख, मैं बोलते रहेंव, टुरी मन आते छुही। हाँ बतावा जी, का तुहर सेवा पानी करा मैं? कस गा, ए मेर थरहा लगा के फार्म भरात हेवय? नहीं वो, ए मेर 50-50 हजार के नौकरी लगत हेवय। एतेक चिल्ला चिल्ला के कुकुर बरोबर के बोले हव, तब बोले तोर कान में ठेठा भरा हेवय। पूछ पारे त का हो गे रे ओघा, नहीं तो फार्म भरात हे नहीं, तेला बता। हाँ जी, ए दे, यही मेर भरात हेवय, कै झिन ह रोपा लगइया? हमन तीन झिन हवन गा, अउ फार्म भरे में उसे का का लगत हेवय? लगे में कुछ नहीं लगत हे वो, तुमन ला पारी पारी आना हे, जेन जेन पूछा हो, वही मन ला तुमन ला बताना हे, फॉर्मेलिटी के लिए हे रेवा वो नोनी। ले आवा, पारी पारी आवा, अपन अपन नाम ला बतावा। कस गी मैडम, तोर का नाम हे? मोर नाम रानी हे गा। अरे वाह, एक नंबर नाम रखे जी तोर दादा, रानी। मैं राजा तू रानी, एक दिन बनेगी हमारी कहानी। हाँ, एखर बाद कोन हे जी, जल्दी जल्दी आहा हो। कस जी मैडम, तोर का नाम हे? मोर नाम खुशबू हे गा, खुशबू। अरे वाह, तोर दाई ददा तो एक नंबर के नाम रखे जी, खुशबू। कस जी खुशबू मैडम, हमर खेत में मस्त खुशबू फैलाबे, बदबू बदबू झन फैलाबे भाई। हाँ जी, एखर बाद कोन हे, जल्दी जल्दी आवा। कड़ी मास्टर जल्दी जल्दी बुलात हवा ना, टुरी हो, का भुक्खा खड़े हो मेर है? का ज्यादा लपर लपर झन मार तो बे, मैं बात करत हूँ, प्यार से बुलात होता है, चुपचाप रही ना। मैं का करे हो बे, बुलात हो तबे तो बुलात हो भाई, अउ का करे हमें? ले भाई, मैं खड़े छो, मैं कुछ नहीं बोला। हाँ, त चुपचाप खड़े रहे, मैं बैठे हूँ ना, मैं मास्टर है, तय है, मैं चुपचाप रही, एक शब्द झन बोल, बता देता हूँ। कस जी मैडम, का नाम है तोर? तोर कपड़ा के कलर है एक नंबर है जी, टट्टी कलर में। मोर नाम बबली हरे गा, बबली। अरे वाह, क्या नाम है जी आपका, बबली। अरे पानी रे बबली पानी, चलते हैं थरहा लगाएला। हाँ जी, अउ कोन है, जल्दी जल्दी आवा। अब कोनो नहीं बे सारा अंधरा, मुड़े ऊपर टांग। ए, बस तीने झिन आहे का जी? अउ कति हे नोनी मन ह? अउ कोन आहे रे रोगहा, नहीं तो तीने झिन तो आए हवन। लेवा, कोई दिक्कत नहीं है जी, तुमन तीनों कोई ना कल ले पिपरहा वाला खेत में थरहा लगाए आ जाहा। अउ थरहा लगाए के टाइम है जी 9 बजे से 5 बजे तक, और अपन अपन टिफिन अपन साथ ला भाई, हमन नहीं जानन, बता देथन। ये आज के फॉर्मेलिटी पूरा हो गई जी, अब तुमन कल ही पहुंच जा थरहा लगाए है। अभी तुमन आराम के घर जावा है, कल 9 बजे पहुंच जा पिपरहा वाला खेत में। ए दीदी, दई खेत में तुमन ला थरहा लगाना है, वो एक नंबर के लाइन से बाल लगाना है भाई, पाही भाई पाही, अउ एक एक डौका में देख देख के लगाना है, बता देथों। ज्यादा खिदर बेदर मत लगा, बता देथों, असन 1 रुपया नहीं मिली। हाँ, तैं सारा फंगारा अपन मुंह ला बंद रखे कर तो बे, हैं? मैं बोलथों काहे बीच में फट ले बोल देथस। ले एखर बात में ज्यादा ध्यान मत दिहा हो, ठीक है? तुमन जावा आराम से थरहा लगावा, अउ दोपहर के मैं तुम्हें मस्त चना मुर्रा लेके आहूँ है। लेवा मुंह ला देखत देखत खड़े मत रह, लेवा जल्दी जावा। अबे मेर का खड़े बे सारा कड़ी, चल ना बे ओती बे। कहाँ जाबे सारा नहीं तो, हैं? चल ना बे सारा नहीं तो, यहाँ पर खेत फटके नहीं तो देख क्या पड़ी। अब एतिल सारा नहीं तो तोर मुड़ी ह देखी बे। एतिल का देखे पड़ी सारा नहीं तो। हाँ, किसे नहीं देखे पड़ी सारा नहीं तो, खेदर बेदर लगा दी, ता किसे करबे? ले त मैं नहर पर ले देख जा तो कहीं में रुक। हाँ, ले त जा, मैं ही में रहा, एक नंबर रगड़ के काम करा, हाँ, फुक्कड़ में थोड़ी पैसे देबो। ओ हेलो, लाल ड्रेस, कस जी मैडम, कौन गांव के हैं? मैं छानी गांव के है वहाँ। अरे छानी गांव में रहिथस का हो? अरे वहाँ तो मोर पूरा रिश्तेदार है जी, पूरा सगा मन है वहाँ ला। तो मैं का करा रोगहा नहीं तो? रानी जी, तोर हाथ पिरात होही ना, तो थोड़ा आराम कर लेबे है जाके। ओतका ले धीरे धीरे तोर पाही ला मैं दिलेगत हूँ। हाव गा, हाव, हाव। त कस जी, रानी मैडम, तोर घर में कौन कौन हेवय? मैं हव, मोर दाई अउ ददा हेवय। एक आगे सारा सारी नहीं है का हो? नहीं है गा, मैं अकेला हवं। अरे वाह, जम्मो खेत खार तो मोरे छुई सारा का।